भैया हो लेके आ गए बानी बेहद ही जोरदार खबर। जी हाँ भैया, कालो एगो रिपोर्ट बनल रही, लेकिन आज हम विस्तार में बतावे वाला बानी कि आखिर अक्षरा जी केकर प्रचार करे गई रही, केकरा प्रचार में आरा गई रही और आरा में कितना पब्लिक के भीड़ रहे। और देखी भैया हेलीकॉप्टर संगे फोटो जौन की भैया गर्दा गर्दा हो गई बाटे, पूरा वीडियो में बनल रही जा। प्यार मोहब्बत दी जा काहे कि राउर शेयर नहीं खातिर आइल बा वीडियो। पलक झपकते भोजपुरी के सारा खबर पहुंच जाई रउआ तक। राउर आपन चैनल भोजपुरी स्टार ट्यूब अगर देखो तानी तो सोची मत, जाके कर दी सब्सक्राइब, घंटा के आइकन के दू हाली जरूर दबा देव, सब खबर फ्री में पहुंची। नमस्कार भोजपुरी के जनता, रउआ सबे खातिर राउर भाई लेके आ गइल बा वीडियो। भैया हो अक्षरा जी तो गर्दा गर्दा कर देले बाड़ी। अक्षरा जी आज सोशल नेटवर्किंग पे कुछ तस्वीर शेयर कर लिया। और जी हाँ, हमनी के पावर स्टार, हमनी के भोजपुरी के क्षेत्र आरा में आई रही अक्षरा जी। आरा में भैया पियरों में अक्षरा जी के जन सैलाब रहे। जी हाँ, अक्षरा जी भैया हो बता दी वहां के एगो प्रत्याशी बाड़ी, एगो भाभी जी खड़ा भइल बाड़ी, उनके खातिर आई रही और उनकर तस्वीर भी सोशल नेटवर्किंग पे बहुत शेयर भइल बाटे। और रउआ सबके हम बता दी भैया हो, जैसे ही अक्षरा जी हेलीकॉप्टर से उतरली, खाली जय हो अक्षरा सिंह, जय हो अक्षरा सिंह, जय हो अक्षरा सिंह के नारा लागे लागल। और साथे साथे अनिल भैया जिंदाबाद, अनिल भैया जिंदाबाद के नारा लागत रहे। देखिए भैया, ये प्रत्याशी है, ये भाभी जी के तो नाम हमारा पता नहीं है, लेकिन भाभी जी के हम ये कहब कि भगवान इनका के जिता दो। और हमनी के अक्षरा जी गई बड़ी हो जा, तो अक्षरा जी के खातिर हम ये कहब कि अक्षरा जी गई बड़ी तो रउआ सबे जाके भाभी जी के जरूर वोट दी। और भैया हो देख सके रउआ सबे हेलीकॉप्टर के संगे फोटो अक्षरा जी बहुत अच्छा लगा था इस व्हाइट हेलीकॉप्टर में। और अक्षरा जी भी क्रीम कलर के ड्रेस पहनले बाड़ी, जोन की भी उनका बहुत अच्छा लग रहा बा। और हमनी के अक्षरा जी भोजपुरी के डंका गाड़ देले बाड़ी। और वो बताएं भैया अक्षरा जी हम कर तरी के अच्छा लागला, के काल गई रहे देखे खातिर क्षेत्र से। हमार उम्मीद बा कि एमे बहुत लोग ऐसा हुई जौन की भैया गई हुई लोग देखे खातिर अक्षरा जी के। और भैया एक समय रहे कि पावर स्टार संग अक्षरा जात रहे, लेकिन आज भैया उनका पॉपुलैरिटी इतना हो गई बा कि केहू के साथ के दरकार नहीं कर, अक्षरा जी खुदे जाके भैया वो हंगामा करे तारी। और अक्षरा जी कब गई रही तो भैया कम से कम काल 2 लाख आदमी के भीड़ है, 2 लाख आदमी के भीड़ रहे। और अक्षरा जी पूरा एकदम अपना एड़ी चोटी बल लगा देले बाड़ी प्रचार करे में। हमनी के बहुत अच्छा लागल। उम्मीद करता नहीं भैया हो रउआ सबे के अच्छा लागल। जे भी आरा के हुई वीडियो को शेयर करी। तब तक के लिए जय हिंद, वंदे मातरम। भोजपुरी स्टार ट्यूब से अविनाश का रिपोर्टिंग, दिल्ली।